दिन प दिन मोबाइल के रिचार्ज के दाम बढ़ल जाता, जवना से आशिक लोग के बहुत समस्या होता। यही से सोचतानी कि हम एगो सिम कंपनी खोल ली जवना के कॉल रेट सस्ता रही आ ओकर नाम रही जुग जुग जियो। आप लोगों के लिए एक सवाल, स्त्री का या पुरुष का वह कौन सा अंग है जो 24 घंटे पानी पानी हुआ रहता है? पता ना कहाँ से लोग इतना दिमाग लेके आवेला। पेट्रोल पंप पर लिखल रहेला कि मोबाइल फोन का प्रयोग ना करें, आ दूसरका तरफ लिखल रहेला कि यहाँ फोन पे, पेटीएम, गूगल पे कर सकते हैं। फोन पे, गूगल पे, पेटीएम चप्पल से चलेला कि जूता से? आज काल सबसे ज्यादा मान सम्मान करे वाला उहे संगतिया दोस्त बाड़न सो जौन बिना पूछले कहेलन सो, ए भैया तू एक पैक जदे ले लो। आज काल के नया नया आशिक लोग ई समझता कि हमारा से खूब प्रेम करतिया, वो हमारा पर मुआतिया। तहरा लोग के ई पता नहीं कि तहरा ऐसा कतने लोग के अपना पर मुआवतिया। अगर केहू के दिल टूटल होखे तो ज्यादा चिंता कइला के काम नहीं खे, ज्यादा हेडक लिहाला के काम नहीं खे। ओकर समस्या हम दूर करब। हमारा लगे एगो आधा यूज कइल फेविक्विक बा, 5 रुपया के किनले रहनी, 3 रुपया में दे देव। आज काल के ऐसा समय हो गइल बा कि पढ़ाई लिखाई, शॉपिंग वॉपिंग, झगड़ा झंझट सब ऑनलाइन हो गइल बा, फोन से हो जाता। बाकी खाली एगो आपस में मार पीट करे खातिर सोझा जाए के पड़ता। लइका लइकी से कम नहीं खीस, ई बात तो सही बा। बाकी ई बात उस जगह फेल हो जाला। एगो नौकरी करे वाला लइका अनपढ़ लइकी से शादी कर सकता, बाकी एगो नौकरी करे वाली लइकी अनपढ़ लइका से, गंवार लइका से कबो शादी नहीं कर सकत। अगर ई बात सही बा तो यह वीडियो के 1 लाइक